नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करत हों कि एकदम मस्त हो, फर्स्ट क्लास हो। महूँ बढ़िया हों संगवारी हो। त देखो संगवारी हो, अभी ना ये दे कहाँ छावात हे संगवारी हो। कल ना बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस हे, कल बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस हे, है ना। आप मन के गांव तरफ पानी गिरिस ते नी गिरिस हे? कल शाम की मतलब 4 बजे, 4, 4:30 को स्टार्ट होइस संगवारी हो हमर गांव में। तो आपके गांव में, आप मन के गांव में पानी गिरिस ते नी गिरिस हे कल शाम के 4 बजे? आप मन कमेंट करके बताहू। अउ हमर गांव में गिरिस संगवारी हो, है ना। अउ हमर यहाँ कोई मेहमान आने वाला रहिस हे, लेकिन पानी की वजह से नहीं आ पाइस हे, है ना। फोन लगा के बताइस कि नहीं आ पान ऐसे करके, तो नहीं आइस संगवारी हो। और संगवारी हो, सुबह भी गिरत रहिस पानी हा हमर गांव में, तो अभीच बंद होइस हे संगवारी हो। मतलब दोपहर को सिटिर सिटिर करतेच रहिस हे, लेकिन मतलब सुबह ले पानीच गिरत रहिस हे, लेकिन कल रात को एकदम जबरदस्त, जबरदस्त वाला पानी गिरे हे संगवारी हो, एकदम जबरदस्त वाला। काहच खतरनाक बिजली बिजली चमके, गरजे वरजे करके काहच गिरत रहिस हे। अउ आज झड़ी के कारण गरवा वरवा मन नी ढिला हे संगवारी हो हमर। ये देखो, ए डहान हमर सुकू बंधा हे। ये देखो न सुकू, सुकू हाय बोल दे। जय जोहार संगवारी हो। दीदी के चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो। बोल, बोल रे, कुछु नी धरे हों रे खाए बा। ये देखो संगवारी हो, खाए बर धरे के हाथ ला सूंघत हे। अउ ओदे पापा हा आज झड़ी करिस हे सुबह ज्वार, ता पापा हा गरवा मन ला चरात हे। इही कर कांदी वांदी हावे सब, ता चारा वारा हे इही कर ता, है ना। वहाँ दे चरावत हावे। तो अभी भी मौसम ठीक नहीं है, एकदम खराब है, है ना। अभी करीबन 6 बजत यार। तो संगवारी हो, अभी भी हवा तूफान जारी है, चालू है, है ना। अभी पता नहीं, अभी भी बारिश चालू हो जाही, पता नहीं। मौसम एकदम देखो संगवारी हो, मौसम भी एकदम नीला नीला दिखत हे, है ना, एकदम। लेकिन धान मन मस्त हरा भरा, मस्त लहरात हे संगवारी हो। देखो, एदे घर के खेत हरे। चलो, चलथन अंदर हमन हा। माँ का करत तेल देखथन। एदे, जावत हे कांदी। काकर बर लेगत हस गा? सुकू बर लेगत संगवारी हो कांदी। हाँ संगवारी हो, मतलब हमर छोटे से बसरू हरे, जेला आप मन ब्लॉग में देखथो, ओकरे नाम हे सुकू, आप मन तो जानथो ही, है ना। ये देखो संगवारी हो, का करत हस वो? सुनात नहीं है। कांदी लुअत हंव। कांदी लुअत हस? गरवा मन खाही के। कांदी लुअत संगवारी हो, ये देखो, ए तरफ ला आप ला ब्लॉग में दिखाए रहे हों। माँ हा नींदे नहीं है इस साल, थोड़ा से त रजगज दिखत हे, आप मन ला बताए रहे हों संगवारी हो, है ना। तो देखो, एदे तीजा ला के अभी कांदी लुअत हे, एकला साफ करत हे। कांदी ला लू के गैया मन ला खवाबो। ये देखो, ताने कर मस्त साफ सुथरा दिखी, थोड़ा से रजगज संग दिखत हे। वहाँ तरफ से पानी आत हे, वहाँ दे, वहाँ से ना पूरा फीजी वो। ये देखो संगवारी हो, हमर वहाँ दे लकड़ी डहान पूरा से, पूरा सेना लकड़ी मन माढ़े ते डहान पूरा पानी आ गे संगवारी हो। देखो पूरा खतरनाक, हमन ह फीज जही तन काला से सुलगाबो संगवारी हो। पूरा हाथ दे, हाथ चागे पानी। ये देखो संगवारी हो, ये देखो पूरा पानी आ गे यार। काली जबरदस्त पानी गिरे, तेकरे वजह से रे। ए डहर पूरा लूबे। साफ रही कथो। दवाई ववाई मारती तो नहीं लागती थी। कभी दवाई मारी पूरा चंचल ले लू दी। हाँ। कहाँ ते दे करा, ये चीज हे, नी लुवन के थोरे कहीं। नी मारन के। चलो संगवारी हो, मेहा अपन काम करहूँ अब, आगी वागी सुलगहूँ, खाना वाना बनाहूँ, है ना। आप मन बने रहो वीडियो में। ये 5 बज गे संगवारी हो, तब भी से ये हाल हे मौसम के, देखो ये दे, है ना। तो हमर यहाँ जल्दी बनाथन खाना, माँ चिल्लाथे नहीं ते, जल्दी खाना बनाबे ना त ठीक कथे ओहा, नहीं ते चिल्लाथे, जल्दी खाना वाना बना के भले बैठे रहो, ऐसे बोलथे। अउ रात हो जाथे ना त बहुत चिल्लाथे, रात बिकाल के बनात रथो ऐसे करके, तेकर वजह से ना ओकर आर्डर के थोड़ा पालन करे लागथे संगवारी हो, महतारी हरे ता, है ना। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहा। अउ कल के पानी ह काकर काकर गांव तरफ जोरदार पानी गिरे हे, गरज गरज के, बिजली चमक के, दनादन दनादन गिरे हे संगवारी हो। ओला आप मन कमेंट करके जरूर बताहू मोला, ठीक है। संगवारी हो, अभी मैं करहूँ चावल साफ, है ना, अभी शाम के खाना बनाए बर। ये देखो, सुबह जो अलग दिखत रहिस हे। उसो काट दिस होही का? ओ झिके हे नहीं, गरवा ओ झिके होही। हाँ। ठीक है, ले नार हमारे हे। ये देखो संगवारी हो, का नार हरे? तुमा नार हरे। सुबह जुवार तो अच्छा खासा दिखत रहिस हे, एकदम पत्ता मन इस टाइप के दिखत हे संगवारी हो। अउ अभी इस टाइप के हो गए हे, कोचरा गे पूरा, मतलब एकदम मुरझा गे हे। देखो ना पूरा, सुबह तो अच्छा खासा मस्त दिखत रहिस हे, कैसे टाइप के हो गए हे ते, मर गए ना। अबे देखो, एतरा पूरा तहस नहस हो गए हमर एदे टमाटर पेड़ अउ एदे सो पेड़ संगवारी हो। अब एदहन पूरा मतलब ऐसे लपक गे संगवारी हो, पूरा पेड़ पौधा मन ह। ये देखो गोंदा मन ह, है ना, तहस नहस ए तरफ के ठीक है। अब ए तरफ के पूरा वो हो गए, देखो पूरा। कल जबरदस्त पानी गिरे रहिस संगवारी हो, तेकर वजह से ना हो गए। एदे पीपल पेड़ है संगवारी हो, पीपल पेड़ एदे देखो, एकर कोन जगह ओदे। पीपल पेड़ ला कोन जगह होही माँ? ए देखो माँ हा कांदी लावत हे, ओ तरफ सुकू बर लेगत हे का तो। अपने जागे हे पीपल ह? ओ बने जाग गे, बड़े जन पौधा बनथे ओहा। ए रहा ला खाना रे। तो संगवारी हो, ए तरफ दाल चुर गे, ए तरफ पीछे तरफ कर दे हो संगवारी हो, सीटी बाज के चुर गे है ना। अब ए तरफ अभी भात ला पसाहूँ संगवारी हो। अब एदे अभी कढ़ाई ल मढ़ा हूँ, कुम्हड़ा सब्जी बनात हूँ। अब ये देखो, ये देखो कुम्हड़ा, ये देखो, ई कुम्हड़ा सब्जी ल बनात हूँ संगवारी हो। आज मैं हा चिकना चिकना सही बनाहूँ। तो चलो आप मन हा वीडियो में बने रहो कंटिन्यू। वीडियो पसंद आही त लाइक सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो, अउ मोर चैनल में जे मन नया हो ते मन सब्सक्राइब करे बिना बिल्कुल मत जाहू संगवारी हो, सब्सक्राइब करके ही जाहू, है ना। हाँ, अउ ऐसे ही मया दुलार बनाए रखू आप मन हा मोर ऊपर, है ना। आपके मया दुलार के बिना मैं हा बिल्कुल आगे नहीं बढ़ सकूँ। तो बिल्कुल आप मन हा मया दुलार ला कम मत करू संगवारी हो, मया दुलार ला बनाए रखू मोर ऊपर, तभी मैं आगे बढ़ सकथों। तो आप मन बिल्कुल कमी मत करहू मया दुलार दे बर। अउ मोर चैनल में जे मन नवा होहू, पहली बार देखत होहू मोर वीडियो ला, तो बिल्कुल सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो संगवारी हो, ए तरफ बनात हो मैं हा अभी कुम्हड़ा सब्जी। ये देखो डालत हूँ।